यहाँ कुछ लेना नहीं है, महंगाई देख के, महंगा ल देख के लेत नहीं है। देहन के तौरी। No, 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 no. जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सब कैसे हा? आशा करत हो कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज संडे, अउ संडे के दिन हमन जात हन संगवारी हो रायगढ़ चेकअप करवाए के लिए जात हवन। तो एती चारू कहाँ गया जी? ये दे, चारू अउ चारू के पापा भी रेडी हो चुके हैं। देखा दोनों झन ला कैसे दिखत हे। चारू के नया ड्रेस ओकर पापा ले रिसे, कमेंट में बताओ कैसे दिखत हे। हाय बोल दे, हाय बोल दे। ये देखो दोनों बाप बेटी रेडी। तो हमन चले रायगढ़ संगवारी हो, तो आप सब ब्लॉग में बने रहो। सुबह से उठे हैं, लगभग 6 बजे के उठे हूँ मैं, हाँ, और नाश्ता नहीं करे हूँ, ओती जाके नाश्ता करबो करके। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। आज अतका धूप करत हे ना कि आप सब ला का बताऊँ, ये कल्लई अकन ला धूप लागत हे। अब ओती मोर पति देव स्कार्फ नहीं बांधे रहिसे, लेकिन स्कार्फ बांधत हे। और आज धूप ला देख के मैं अपन मुंह ला नहीं बांधत हूँ, चारू ला ओढ़ा करके बस बाल ला करे हूँ, काबर कि ओती रायगढ़ से बहुत ज़्यादा धूल धक्कड़ रथे। तो आज हमन चले अपन न्यू बाइक में घूमू की समझ लो, फर्स्ट टाइम चढ़त हूँ लॉन्ग ड्राइव, 1-1.5 घंटा के रास्ता। तो कितना मजा आथे आप सब ला लास्ट में बताहा संगवारी हो कि बाइक में, नया बाइक में कितना मजा आथे तेला। अरे हो, हाँ, माता राम आत हवे ओदे खेत में, का का एदे खेत में निंदाई करत इसे, ओदे आत हवे अभी। माँ ले तो मिलते हुए जाबो के रुके हमन, एदे माँ आत हवे। हाँ, दे। मिलते हुए जाबो। ए हम गाँव के मेन हे। I never really know what's going on. ओए, सब ठीक ठाक? चिट्ठियाँ लिखना तो तुझे याद ही नहीं रहता। वैसे आज 11 फरवरी है, तुझे याद भी है इस तारीख को क्या हुआ था? तेरी मेरी गल्लाए होगी मशहूर, करना कभी तू मुझे नजरों से दूर, के चलिए। पहली नजर मा गोरी जादू चलाए। देखा संगवारी हो, घर में छेरकी ने नाश्ता नहीं बने से, यहाँ के गबस गबस खा के सब। कोई घर में नाश्ता बना रहे थे, तभी खाए में नहीं लगे थे। ये दे, बस हम लोग वेट करें हमन, नहीं दे, नाश्ता करते सुबह के अभी 12 बजे, कितना टाइम हो गया देखा था, भूख लगा थे मोला बहुत ज़्यादा। ये दे, गर्मी का मस्त टेस्टी टेस्टी डोसा, वाह। हमन डोसा खाए के बाद संगवारी हो, एती हमन जात रहेन घूमे बर मॉल, अउ मॉल पहुंच गेन। मोर पति देव जिबरात हवय, देखत हव। मैं तो पहले बार रायगढ़ के मॉल आए हूँ और मोर पति देव आ चुके रहिसे और मोला सीढ़िया चढ़े बहुत डर लगथे संगवारी हो, पहले बार चढ़त हव, लटपट चढ़े हवा। मस्त चक के आते रहे, डरा गे इसे। ये तीसरे जगह ले रहे। एक दो जगह ते फिर डरा गे। अभी हमन आए हैं मॉल घूमे के लिए यहाँ। ये देख, मस्त मॉल घूमत हन अभी रायगढ़ आए हैं तो। पता नहीं, कपड़ा दुकान है, रिंगे चिंगे, हमन के बजट नहीं इतना के। आहे दे, देखे तिल का का है या। टाइम तो चढ़े, चढ़े हूँ, बाकी उसने मतलब के जो चढ़े डर लगथे। रट ले करी थी, और चारू तो पापा सुन मेरी सर, मेरे सब संगवारी हो घूमत हन एती ओती। इतने कुछ नहीं करे, सुनो, सुनो, सुनो। ये चारू तो देख रही है मस्त इधर उधर को। क्या देख रही है चारू? लाई है पापा मम्मी के साथ, पापा मम्मी के साथ आई है तू, पापा मम्मी के साथ घूमो कर रही है। बस घूमत हन। ये वही वाला टिफिन देख लो। बसाऊं तेरे संग मैं अलग दुनिया। बुलावे तुझे आज मेरी। हाँ। ठीक है, मुंह भरत रथे। देखो तो। हाँ, मिल जाएगा। ठीक है। अरे होती मोर टिफिन देखत हे, अपन लंच बॉक्स। ये देखो। टाइट है का? खाए के देखे जात हे प्रिया। यहाँ कछु लेना नहीं, महंगाई देख के, महंगा ल देख के लेत नहीं है बस। पूरा पैम्पर्स के गोदाम एती है, ऐसे देखत है, एती है झाड़ू पोछा, ये दो, एती पूरा खाए पिए के राशन सामान वाला। कप प्लेट पूरा आज प्रिया ल घुमा देथन। साहिबा के शॉपिंग चालू, राशन सामान लेथे शॉपिंग में। आदमी कपड़ा लस लेथे, ए दे, राशन सामान लेथे। ए दे हमन के ट्रॉली। ए दे हमन ब्यूटी वाला में पाए हम। ओके मम्मी राशन सामान लेथे मॉल में आके। बाप रे। खाथे जो। या कैश काउंटर के पास में सामान ल पूरा नपा हे, तो दिखत हे। ये रायगढ़ के हमारे ग्रैंड मॉल, जो कि रायगढ़ में हवय। अहे, देख के देखा। ले दे। चलो प्रिया। प्रिया ला बहुत जोर से, एकदम जोर से भूख लगत रहिस हे, त ये दे चंद्रपुर के सामने में हावय रौनक ढाबा, तो वहाँ हमन खाना खाए के लिए रुके हमन। ऑर्डर दे चुके हन संगवारी हो, लेकिन लेट लगत हे। ए दे मैं देखा चुपचाप मोबाइल कोचत हंव एकदम आराम से, कोई दिक्कत नहीं। और संगवारी हो, आधा घंटा हो चुके हैं, ऑर्डर दे चुके हैं, बहुत भीड़ भड़ाका हवय। तो जैसे ही तो फिर खाने में हमन टूट पड़े, बहुत ज्यादा भूख लग चुका है। फिर ओकर बाद हम निकलबो घर, क्योंकि अब रात दिन भर हो गए, थक चुके हैं, फिर घर में जाके हम आराम करबो। ए दे, अब खाना ला हमन दोनों डौकी डौका पेट भर के आज छाती काट ला खा चुके हन। हाय दादा, अब हम निकलबो घर। लगभग 4 बजे के आसपास घर पहुंच चुके हन और एकदम ज़्यादा थकासी और मुड़ पीरा। आज अतका धूप रहिस हे ना कि धूप के वजह से हमन सब परेशान हो चुके हवन और थक चुके हन। मोर सिर अब तो बहुत ही ज़्यादा दर्द करत हवय और रायगढ़ भी बहुत दूर है, हमन यहाँ से लगभग 1-1.5 घंटा लगथे। तो आप सब ला हमर ब्लॉग कैसे लगिस कमेंट में बताहू और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दिहा संगवारी हो। एती मोर चारों बेटी खेलत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में।